सर्वमंगल मांगल्य देवता आचार्य कन्याचंद्र नारायण नमस्ते नारायण कृष्णाय स्वामीदेव विनायक देवयागो नारायण श्रीनिवास देवालयंद्र देवया सुरते देवला विदिनः संबोध सुरार्चना देवनाथ दोने देवान के पालन देवजना पत्र देव भगना है चंद्रराजा चोर देवना नामे प्रेरणा देव जन्म है नाम सुरारी को एकराज चंद्रराजा देव नमः देव नमः प्रभु संबोधाय कृष्णा विष्णु शिवराय सेवामते नमः అందరూ కూడా వాగ్దామా చెప్పి అందరూ వేసేది వృత్తి విద్య వ్యాపారాభివృద్ధితో రకరకాలుగా డిగ్రీదాభివృద్ధితో అగ్నిగణిత ఏకవార పంచాప్రదాభిమే జ్ఞానవాణి సాధారణంగా వేదాంత అనేక సువర్ణ దివ్య మంత్రపుష్పాంజలియామి ఆత్మప్రదక్షిణ నమస్కారం సమర్పయామి అని కాని तस्मात् कारणेन रक्षस्य गणनायक आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि सर्वोपचार पूजां समर्पयामि नमस्कार सकल सर्व कार्येषु सर्वदा विघ्नेश मार्ताण्ड चंद्र इंद्र उपेन्द्र पंडित नमो गणपतये तुभ्यं ब्रह्मणस्पते आयुर्देहि श्रियं सौख्यं च देहि मे पुत्रान् पौत्रान् प्रपौत्रान् च देहि मे गणनायक विनायक नमस्तुभ्यं सततं मोदकप्रियः निर्विघ्नं कुरु मे देव मम सकल सर्व कार्येषु सर्वदा अपराध सहस्राणि क्रियन्ते मया दासोऽहं इमां मत्र क्षमस्व गणनायक नमस्कार समर्पयामि यजमानस्य सकल शुभभावाप्तिस्तु दण्डकारिका दिक्खेयका लक्ष्मीन प्रदायिका सर्वारिष्टशान्तिरस्तु सर्वे जनाः सुखिनः भवन्तु।